थी। क्यों माथा मार्या करै? इनके समझ में आवै बात? तो मेरे पे काम कोनी हो एकली पे? काढ कर। तन्नै तो कमाण की किसने कही, आराम तै भी बोल सको हो। आराम तै देर हो गई सै। थारी वजह तै तो सुणती कोनी है मेरी। कितने हो गए बेटी? 2000 हो गए माँ। 2000? दो ही बस? शर्म आवै माँ थोड़ी बहुत। तू इसनै गोड्डा कै गोड्डा ला के बिठाए रखै 24 घंटे, बहू है इस घर की। फिर क्या हो गया, काम करां हाँ। कौन सा काम होया यो? तू 200-400 के लोभ में डूब रही है माँ। पीसे कमाऊं हूँ और सारे इस घर में लागे हैं। हाँ, पीसे तन्नै भर दिया कमरा। ए पीसे आली। दो दिन हो गया मन्नै कहते होए चूल्हा लीप दे, मन्नै लीपणा कोनी आंदा। काम तो नुए होंदा जागा, फेर हो जागा काम तो। काम का के सै, खुआ कर ले, मेरे रुपये बणा है। इबके माँ नै 10 सूट ल्या दिए जाड्डा के, एक भी रुपया घर तै मांग्या है? भगवान की दया तै माँ के बेटे भतेरी कमाई करै है, उस कमाई में भी आ जा रही है 10 सूट तो। घर में टोटा कोनी भड़क रहा जो तू ये सट्टे ला ला रुपये कमावैगी। सट्टे के हो थे? हम के बाहर जा सां किमे करण नै? फोन में करां सां। डट जा माँ, ये रुपया का लोभ इसा ए हो है, दो दिन बाद बाहर भी लिकड़ जाएगी, फिर दिखा दूंगी। अरे इस चूल्हा नै लीप लिया, उरै नै देख ले, बावली कोन्या मैं। लाग री बकवास करण, एक घंटा हो गया। काम करती रोवै है और कुछ ना है। हाँ। कर ले, कर ले, नुए करे जागी, मैं लीप लूंगी चूल्हा तो। आदत सै इसकी, गंदी आदत हो रही सै इसकी बोकळ की। देख माँ, 8000 आ गए। हाँ, ठीक सै। इब काला मेरे खाते में गिरवा दिए पीसे, इन्हें बेरा पाट जाएगा नहीं तो कितने कमावै है। हेलो। हेलो। हाँ। आंटी, वे रुपये दे दो। कौन से रुपये भाई? वे नंबर लगाए थे मन्नै, कई दिन हो गए आप तै फोन करते, फोन भी ना ठाओ आप तो। भाई, काम लाग रही होंगी। कौन सा नंबर लगाए थे, क्या नंबर लगाए थे? आंटी, वो शाम की टाइम में 22 नंबर ना लगाया था, परसों वाले दिन वे। भाई, वो शाम वाला होंगे, सवेरे वाला हम कोनी। आंटी, मन्नै लगाए थे नंबर, आप तै बताण लाग रहा मैं, मेरे तो पूरी डिटेल पड़ी है। भाई, फालतू बात तो करै ना, सवेरे वाला में तो बताए कोनी, शाम वाला में बताए सै, आऊंगी तो बताऊंगी, मेरा दिन रात यो ए काम सै। आंटी, रुपये तो आ गए होंगे, आपका नंबर पड़ रहा है, रुपये किस तरह कोनी आओगे आपके नै? बावली बात क्यों करो सै, आ जाएंगे तो मैं दे नी दी। आंटी, आंटी, ये बात मत। मैं थाने में रिपोर्ट दूंगी। थाने में रिपोर्ट के साथ होगी, आपकी गलत काम ना करो। गलत क्यों करूँ सूं मैं? आवां तो मैं दे देंदी। रुपये तो आ रहे हैं आप दो, आप तो खा गए रुपये, सीधे न्यू बोल दो ना, मैं ना दूं रुपये। मैं किसे के रुपये कोनी खाऊं, भगवान नै जान देणी सै। हाँ, हाँ, बेरा है वो किसे की जान देणी। नंबर लगाए आप रुपये खाण लाग रहे, सीधे मन्नै दिखण लाग रहे और साइट पे खुलण लाग रहा 22 नंबर, रुपये क्यों ना देते आप मेरे? मेरी मानता कोनी, मैंने कुछ वाला ना हूँ, इसमें कोई मतलब है कोनी। अरे तो नंबर तो पड़ चुक्या, रुपये आप धोरै आ गए होंगे। मेरे धोरै कोनी आई चवन्नी भी, और ना मैं हाँ भरूं, और घणी बोलै मन्नै, आज ही तोड़ चौकी में। अरे तेरी रिपोर्ट दूंगी, धक्का हाँ भरवाण लाग रहा। ठीक सै। ठीक सै, अब दोबारा फोन ना कर दिए। ठीक सै। हाँ। सही सै बेटी, ये तो ठीक सै। आए बिमला, के करण लाग रही है? राम राम। राम राम बेबे, किमे काम करां थी। के करण लाग रही बहू? राम राम काकी। राम। कुछ ना काकी, बस न्यू है थोड़ा बहुत। कितने कमा ले है? घणे तो ना काकी, बस वो 3-4 हजार रुपए दिन में। बस? 100 के है ना 1000 कर, और 1000 के 10,000 कर, न्यू करणे सीख। न्यू क्यूकर काकी? तरीका बताऊंगी मैं तन्नै। बैठ जाओ पहला तो आप। बैठ तो जाऊंगी। मेरी बात सुन, तरीका तो मैं बता दूंगी, पर मेरी फीस लागेगी। तरीका? फीस? बता काकी, कितनी फीस लोगे? घणे कोनी, बस 500 रुपये लूंगी। बस 500 रुपये काकी? हाँ। ठीक सै काकी, तू नंबर बता, मन्नै इब दिए 500 रुपये। मैं बताऊंगी, तू मन्नै 500 रुपये दे। घर में जाके और फोन पर बता दूंगी, ठीक है? ठीक सै काकी, याद करके दे दियो, देख कदे भूल जाओ। बावली बेटी, न्यू कुकर भूल जाऊंगी, 500 रुपये सै, जांदी बताऊंगी। ना बेटी, मन्नै भरोसा है, अरे इन कामां में बहुत तेज सै या। ठीक सै माँ। हाँ, दे देगी नंबर तो। ठीक सै। अरे इब तो आपां तौले रुपये आले हो जावांगे। सही कहे माँ। हाँ। इब तो दवा बोल बडली, फालतू बोल है ना, उसका भी मुंह बंद कर दूंगी मैं। और इब तेरे बढ़िया बढ़िया सूट ल्याऊंगी दुआ के नै। हाँ, बढ़िया कोठी भी हो जाएगी अपनी, नई हो जाएगी। यो काम चल रहा है, ऊपर ते पैसा ते दब जाएगा। बस, गली गली पत्थर भी लगवा लेंगे, साइडां में लगवाया कर। ठीक है, इब उसका भी मुंह बंद करना है। के बात? किमे जचे कोनी के माँ तेरै? के था भाई? खबर कर रखी है, लुगाई नहीं आनी चाहिए करना है। भाई न्यू ए आगी थी या तो, उनका सत्संग सै, न्यू बोली आ जाइए बेबे तू भी। या सत्संग करण वाली के? मन्नै के बेरा इब। बेरा मन्नै किसे सत्संग कराया? या सट्टे लावै है। 10 बार नाट लिया, तेरै समझ में नहीं आंदी या बात। जिस दिन उजड़ जाएगा ना सब किमे, उस दिन बेरा पाट जाएगा। अर तू फोन में भी सट्टे लाण लाग रही थी ना? मन्ने तेरे तै कै बार कह ली अक बंद कर दे इस काम ने, तेरे फोन फुड़वा लेगी मेरे धोरे। कित लगा रखे फोन, देख ले भाई। माँ, रहण दे, वा काकी भला हार की कोन्या। काकी के भला हार करेगी, जब ये खुद लाण ला री। भाई, मन्ने तो कई बार समझा लिया। हाँ, समझा देता हूँ, ते बातें कोनी हो। मानदे कोनी तेरी किमे। अर माँ, आज पाछे नी दिखणी चाहिए काकी, बताऊं मैं। ठीक सै भाई। आखिरी बार बताऊं। भीतर नै मर ले। ठीक सै। ठीक। ये रोज के खसमाने पसंद ना, रोज रोज कहूं। समझाऊं भाई मैं। कोई बात ना थी भाई, सट्टे सट्टे की के हो सट्टे। तमने बेरा कोनी के हो सट्टे, जिस दिन बर्बाद हो जाओगे ना, उस दिन समझ में आ जाएगी। एक बात समझ कोनी आंदी माँ, काकी तो सब किमे सै, बालक भी नौकरी लाग रहे हैं, घर आला भी है, सारी चीज है, भुगत लेगी वा तो। तन्ने बेरा है ना, बापू इसे कारण मरा था, दुनिया भर के सट्टे लाके कर्जा हो गया, फिर फांसी खा गया, तो फिर भी अकल कोनी आई। भाई, मन्ने पढ़ी लिखी ने और ना मन्ने कद सट्टे लगा दिए। बस फिर ठीक सै, कहने का फायदा कोनी माँ, इतनी गहरी बात कह दी, वा भी तेरे समझ में कोनी आंदी। भाई, बेरा है, मन्ने कहण लाग रहा, समझाण लाग रहा, और मैं के करूं? की बात है, किमे घणा ए मुंह फुला रही है? बात के हुआ थी? तेरे भाई आगे तो घणी गर्मी छा रही थी ना तेरे में। फिर किसी बात करे है, जब उसके आगे ना धमकाऊंगा, तो फिर वो न्यू सोचेगा कि यो भी इनकी गैल सै। एक बात बता, ये जितने भी पैसे आवे हैं, लाऊं तो सारे घर में ही हूँ, कोई गलत काम तो ना करती मैं? देखी, काम तो सही हो गलत है, ठीक, पर मैं तो तेरा साथ न्यू दे रहा हूँ, घर में रुपया आवे सै अर बरते हैं सारे। काल ने भाई ने बेरा पटेगा कि मैं भी तेरी गैल सूं, तो ओले सोले मारेगा मेरे, बड्डा है मेरे ते, बाप की जगह है मेरी। हाँ, हाँ, तू ए भाई आगे सूधा बना रहा है, मन्ने बेहूदी बना दे। तेरे ते बढ़िया तो माँ ए है, कम ते कम पक्ष तो ले ले है मेरो। भाई के आगे तो पक्ष ना लेता तेरा, अरे आड़े लेन लाग रहा रे। आड़े पक्ष लिए का के फायदा, उड़े दिखावे ना कि तू मेरा पक्ष लेवे है। फिर उड़े दिखाना जरूरी सै के? उनकी आंख्यां में भी तो यो डर होना चाहिए अक भाई धमकावे सै बोड़िया ने। हाँ, हाँ, मैं ही भेज दूँ हूँ। अरे यार, तू सारी बातां छोड़, 1000 रुपये दे उन्हें, दोस्तां गैल पार्टी करके आनी है। इब तन्ने रुपये याद आ गए? इब थोड़ी देर पहला तो ये गलत काम थे, दोनों भाई सर पे चढ़ रहे थे मेरे। इब तुमने रुपये दे दो, ना देती मैं रुपये, कर ले जा के करेगा। यार, तू मेरे तै न्यू क्यों रूसा है? मन्ने के कह दी तेरे तै? कही भी कोन्या तन्ने किमे भी। यार, फिर भाई के आगे तो कहनी पड़ेगी। ठीक सै, तै अपने भाई पे तो ले ले फिर। किसी बात करण लाग रही है, भाई पे क्यूकर ले लूं, जब सारी हाण तू देण लाग रही। सारी हाण दिया करूं। वो मतलब भाई के रुपया में कोना, जो तेरे रुपया में दे और पार्टी करण का है। हाँ, हाँ, ले ले, जा, अलमारी में धरे हैं। ल्या दे। ले ले अपने आप। तन्ने भी के काम पकड़ लिया फोन में? तन्ने भी नया काम पकड़ लिया कोई? साड़ी देखूं ऑनलाइन, के नया काम? चिल्लाते आ रहे बिना ही मतलब। ये राम, के हो रहा थारा सारे घर? क्या उड़ा सिस्टम लाग रहे हैं? वो काकी आ रही थी पड़ोस में। तो वो थारी माँ कर, थारी बोड़िया का ही हो रहा है, मेरा कौन चढ़ रहा वो भूत? ये राम, माता तन्ने भी सीख लिया, और घर रह गया ना। हाँ, सीख लिया हो। और काकी ने तो बुलावा है, बात सही एक नंबर की सट्टाकारी। पहली ध्यान रखे थोड़ा तुम भी। घर के काम का तो हाथ कोन लगाण देती वा माँ इसने, 24 घंटे फोन में लगाए रखे, क्यों? तो बैठ जा तू, वो अच्छी बात कोनी है, खोस लिया फोन फान। रायते खाणे हैं मन्ने। ये मेरे थारी माँ कम कोन्या, रहने दो, ल्योगा मेरे पे। मेरे सामने बोलो कोनी। पता के करूं? किमे कोनी, बढ़िया है तो खेलण दो फिर। अच्छो बढ़िया चौबारे चिण देगी थारे रुपये कमा कमा और। चिणे भी किसे ने सच्चा में। ये तो चिण लेंगी सासू बहू, घणे कमावे हैं, जद्दे मोदी हो रही है इतनी। इन्हें बेरा कोनी ना, बर्बाद भी हो जा रहे हैं। और मैं अलिमी खींच रही हूँ ना, इतना खींच रही हूँ बस, मेरे पा कोनी बस की इतना इतना घर का काम करना। माणस किमे और करता हो, पढ़ाई लिखाई करता हो, किते सरकारी नौकरी लग रहा हो, तो देखी जा उस घर में एडजस्ट होया करे। यो के मतलब होया बताओ? असल में माँ ने बिगाड़ दी है अभी। के तो फिर अगली का बैग दो, घर ने भेजो, तेरे घर ने जाके खेल उड़ै सट्टे। बहू आड़ै सट्टे खेलण ना कोनी आया करे, घर का काम करण ना आया करे। सासू गैल खेलेगी तो बहू क्या करेगी? बहू तो खेलेगी। हाँ, बस बात या तो रहेगी। बस फिर, वो की गलती? तो मेरे पे चिल्लाने की जरूरत कोनी, मैं तो पहले ही काम में हारी रहूं, थकी रहूं। तू तो हारी रह है। हाँ, देख ले कदे किमे इसमें जा। हाँ, इधर काम करे ना, ना। आप करेंगी भूखी मरती। फिर भूखे थम भी मरोगे गैल? क्यों मराएंगे? कागले उड़ाओगे और क्या करोगे? आज रोटी पाँच के धरते। धरते। नजीब है। यही करना पड़ेगा आखिर में, बदनामी तो लेनी पड़ेगी मन्ने। ना और कोई लेगा। फिर आप करेंगे काम, थोड़ी बहुत तो छुट्टा हो ना। ना, तू भी आगे तक आगे। अपना सोने तो घर का काम तो टाइम पर करूँ कि ना करूँ? अक बाहर नू रुक्के मारूँ अक म्हारे बहू सट्टे खेलै है, वा करती कोन्या, ज्यां तै मन्नै छोड़्या है। तेरे तो नू काम कुम करके फिर सोऊं आराम से। लेट हो जाए तेरा भी टाइम टेबल। फिर बढ़िया है, मेरा तो काम ना करूंगी तो और बखत सोऊंगी। सो फिर, फिर आप ना जाएंगी। आ ली। ये के करां, बड़ा बैठे रहूं, हाँ, कि मैं अल्लाह को टूक। ध्यान से। एक बात बताऊं बेटा, मन्नै तो जमा ऐसा दिखा सै जणू कोई लट्टू चस रहा दिन में भी। अर बहू ने ठीक करा दिया चश्मा। फिर मेरे प्योर कित काम आओगे माँ, ये छोटे मोटे काम करण के काम आओगे। छोटे कोनी, मोटे काम करण के भी आओगे वो तो। आ जाए वहाँ फिर। माँ। हाँ। एक खुशखबरी लाई हूँ। के खुशखबरी बेटी, सुना। कल जो अपन ने 100 रुपए लगाए थे ना, हाँ। उसके 10,000 आ गए। ओ, ठीक आ गया। 10,000 आ गए। हाँ। कड़ै हैं फिर मेरे रुपये? वे काकी धोरै हैं, जाके ले आओ। फोन कर दे। फोन ने तो ना ठाती माँ, जब तो आप धोरै आई हूँ। फोन ना ठाती? ना, फोन ना ठाती वा मेरा। माँ, 500 रुपये लेके जा रही है वा फीस के, साइड दे सीन जा, और 10,000 रुपये लेके आई है उस पे। और मन्ने तो घणी बेकार लुगाई लागे है, नू किस तरह नाट जाएगी, लिया मैं जाऊं। बेकार, बेकार कोनी। फोन कोन ठावे? यार, रुपया की मारी फोन कोन ठांदी बावला। हाँ। मन्ने जाण दे, फोन भी ले जाओ, मैं तेरे घर फोन मिला दूंगी। हाँ, तू मेरे घर फोन मिला दे कि मैं बात होता है। हाँ। मैं भी आ जाऊंगा उधर। यो तो बढ़िया काम हो गया स्याणी। बढ़िया कोनी, यो तो घणा बढ़िया काम हो गया। देख ले इब, तन्ने तो मेरा काम बढ़िया ना लाग्या करता। एक दिन में 10,000 रुपये कमा लिए और तन्ने पूरा महीना लिकड़ जा है कंपनी में, रोज मेहनत करे जब एक महीने में 10,000 आवे हैं। या बात तो ठीक कहवै है स्याणी, फिर मन्ने भी सिखा दे यो काम है। ठीक सै, सिखा दूंगी। स्याणी, अगली बार है ना, सट्टा लगाओ ना जब, तो 1000 रुपया लगाइए, सीधे 10 लाख आवेंगे एक दिन में। फिर मन्ने कंपनी में धक्के ना खाने पड़ेंगे। ठीक सै, वो मैं अपने आप देख लूंगी। ये मैं चाय बना लूँ। ठीक सै, और थोड़ी चीनी फालतू गेर लिए चाय में। ठीक सै, चाय के साथ साथ पकौड़े और बना लूँ आज तो खुशी में। हाँ, घणी खुश भी ना होवे ना, तेरी ये नजर लाग जाएगी खुशी के। बनाओगी पकौड़े। आए बिरमती, मैं तेरा घर टोह आई, तो कित्ते कोन पाई, सारी गाल में टोह आई। के काम पड़ गया फिर तै? आए, मैं तो तन्ने घणी बढ़िया जाण्या करदी, अर तू तो जमा ए घटियापण करगी। इसा मन्ने के कर दिया? बात सै वा बता दे ना, सर पर चढ़ रही। सिर पे भी ना चढ़ूं, 10,000 रुपये खा के बैठ गई तू। क्यां के? वो बहू ने लगाए थे वे। किस 10,000 है? किसे 10,000 रुपये? मैं बताऊंगी क्या ये भी? बात सै वा बता ना, के बात सै? बात भी बता दूंगी, पाटण ने क्यों हो रही सै? 500 रुपये तो तू बात बताण के ले आई थी, याद कर ले। और 100 रुपया मेरी बहू ने दिया था लगाण का, और वे आ गया 10,000 रुपया, वे दे। ए, वो तो मैं भूल ए गई, मन्ने तो नींद आ गई, याद ए कोनी रही। लगाए क्या तो कोनी, तेरे फोन में आ रे 10,000 रुपये, और काढ़ की दे घसड़ देसी। जुकर ले आई थी रुपये म्हारे तै। घणी ना बोले, आज सै एतवार, अर तड़कै कढ़वा के ल्या दूंगी तेरे रुपये। हाँ, न्यू आ ना लाइन पे। और नकदी कोन ल्याई मैं तेरे। फिर नकदी ना ल्याई तो आए ना हमारे। आए सै देखे, मैं याद ए कोनी रही। याद ना रही। याद तो आपे आ जाए तेरे। हाँ, तो तड़कै ल्या दूंगी। और अड़ै घणी ना बोले, चालती बन। तड़कै म्हारे रुपये दे दिए, आगे हमने तेरे गैल क्या ना करने हैं, ये काम हमने आगे करने हैं, आपे कर लेंगे हम। के बात? या जगह मिली बैठण ने? बैठ गया था भाभी बस न्यू ए। एक बात बता, बाहर आवा जावा तने कोई टोके कोन्या के? क्यों, क्या हो गया? तो गांव में भी या बात फैल गई, अक भाई प्रवीण की बहू सट्टे खेले है, ज्यां तै बूझूं हूँ। भाभी, मन्ने तो घणी ए समझा ली वा। अच्छा रे, इसी के लुगाई होगी फिर, जो आदमी की दाब ना मानती। वाही बात सै भाभी, आजकल की मार दे हाँ, ऊंचा ए बोल बर्दाश्त ना करें, मार तो दूर बात सै। और फिर तेरे बरगी कोन्या सब, अक मार ओट के नाड़े रह लेंगी। फिर भी देवर, अच्छे कर्म कोन्या है। अरे एक रैपटा टेक दे, इतना ही धन सै उसका। हाँ, एक रैपटा मार दे थाने में और जाके खड़ी हो जाएगी। सारा नै उड़ै खड़ा कर देगी। खड़ी हो जाएगी थाने में। फिर तू समझा के देख ले भाभी, तेरी मानती हो तै। मैं? क्यों मेरी भी बेइज्जती करवावे है? ठीक सै, थोड़ी बहुत इज्जत तो करे, नू सोच के एक जिठानी है, और क्यों उतरवावे है? ऊपर तै माँ और गैल हो रही सै उसकी, इब वा किसे की भी दाब ना माने। समझ में ना आवे मेरा तो। एक बात बता दूं, इन कामां में घर की भी घरेड़ी हो जाए है, किसा धन जोड़ेंगी वे? हाँ, किसा धन जोड़ें थी भाभी मैं, एक अठन्नी तो पावा कोन्या उन धोरै, धन जोड़ेंगी मैं। अरे एक और सुनी, वा मम्मी है ना, बिरमती आंटी गैल लड़े थी। बिरमती आंटी गैल क्यों? हाँ, कोई पैसे पैसा का मामला बतावे हैं, उसने तो रोक दिया करे, उसने तो कह सके है कि हमारे घर ना, ना आया कर तू। जब घर के बस के कोन्या तो बाहर का कौन मानेगा? नौंदा घाल के आवे दोनों सासू बहू, पीली चिट्ठी दे के आवे उसके घर ने जाके, जद आवे है वा। सुगंध कोनी आती उसने इस घर में। फिर के करूं भाभी मैं? मन्ने तो सारी ढाल समझा के देख ली भाभी। एक बात बताऊं, और कोई रास्ता कोन्या, झोला पकड़ा दे हाथ में, साफ कह दे, अक अपने माँ बाप का नाम रोशन कर इब, उरे तो करवा दी वाह वाह। ठीक सै भाभी, एक घूंट चा की बना दे, करूंगा मैं उसतै बात। ये भी घर उजड़न के काम सै। ना, इब के बस रहा है यो, उजड़न के काम सै। बना दे कोक घूंट चा। आ गए ना बेटी पपीसे? हाँ माँ, वे तो आ गए। ठीक सै, आगे और लगावांगे। हाँ, और लगा देंगे। एक और ज्यादा लगावांगे। 1000 लगा देंगे माँ। हाँ, ठीक सै। ठीक सै। बेबे, जा तेरा बटेऊ अटारी में चढ़ रहा, चा मांगे है, चा बना दे। फिर बेटी तू बना दे, या काम करे सै। कौन सा काम कर रही है? ये फोन में ये गेम खेलण लाग रहा मैं। फिर मैं इनमें तो तू भी एक्सपर्ट हो रही है, तू खेल लिया करिए तो। तो मैं तो सीखूं हूँ इबे। तो खड़ी होके चा बना दे, मैं नौकर कोन लाग रही माँ, सबका आगे पाछे घूमे जाऊं। तो एक कप चा बना देगी तो क्या हो जाएगा? देऊं तो रुपये घर में ही हूँ। किसते दे दिए? कड़े धरे हैं वे रुपये? कौन से प्लाट खरीद लिए, नू तो बता दे। सारे रुपये घर में लागण लाग रहे हैं। घर में क्यां में रुपये लगा दिए? ल्यो जद्दे नू कह दो घर में रुपये लगा दिए, ढूंढ तो पड़न ना हो रहा है। हाँ, इसका हाथ में धरो जिद इसने दिखेंगे रुपये। नू कोनी मानना या। भगवान की दया तै मेरा तो खसम कमावै है, कोन्या मन्ने इस दो नंबर की कमाई की जरूरत। धरो इसके हाथ में। दो नंबर की क्यां की कमाई सै? सारा दिन फोन में सिर मारां, जिद बने दो रुपये। वो देख के आओ एक बार बाहर, क्यूकर रुक्के लागण लाग रहे दोनों सासू बहुआं के नाम के, झंडे गड़ रहे हैं थारे। हाँ, ठीक सै, तार ले झंडे, भैंस आला का पर्दे ला लेंगे। ये बीमारी है, क्या पर समझा दी? बीमारी क्यों थी? क्यों माथा मारा है? इनके समझ में आओ तो बात। तो मेरे पे काम कोनी होया एकली पे? काटे कर। तन्ने तो कमाण की किसने कही, आराम तै भी बोल सको हो। आराम से रोक गाली करता है। थारी वजह तै तो सुणती कोनी है मेरी। क्यों इन्ने बेरा इसका, लोग ना सुणे। सुधर गी फिर ये। छोड़ दिया ना सट्टा। जितना नाटक उतना डबल लगाओगे। तो ये घुर्रे मेरे कान काढो ना, अपनी माँ कान काढो। भाई, कित सट्टे लगाण जाऊं मैं, नू तो बता दे। फिर वो बीरमती ताई गेल्या क्यों गुड़न लाग रही थी, जब बाहर ना जाती तो? सो काम हो जा, और आपस का मामला हमारा, उसमें तेरा के मतलब सै? आपस का तो बेरा मन्ने माँ, तमने साझे की जमीन ले रखी दिल्ली, रजिस्ट्री इकट्ठी करवाओगी तू। लगा लगा 1000 लगा दी, मेरे 500 आ गए, तेरे 100 ले जा, मेरे 50 दे जा, बीड़ी ठा लेगी, मेरा तंबाकू ठा लेगी। शर्म तो इसने आनी चाहिए, तेरे माँ बाप ने यही सिखाए के तेरे तै, नू तो बता दे। उसने के कहा तू? माँ डूबरी तो उसे कह लिया। हाँ, तेरा बाप लगा करता तो मेरे ना छोड़ गया वो सट्टे लगाण, मैं लगाऊं सूं। या बात सोच के भी अकल कोनी आई, बाप मर गया सट्टे लांदा लांदा। तो मैं तो उससे सीख रही थी, मैं क्या खातर लगाऊं थी? माँ ने तो कदे आदत ना थी, लत तो इसने लगाई है, कदे एक सूट ले दिए, कदे दो सूट ले दिए। सोचना चाहिए ना माँ, दिमाग कोनी के, रोटी कोनी खांदी। अपने बाप का नाम डुबायो अपने पिछले घर में। बोलती कोनी इबे। के है, बोलना? तू चल, बोलती ना। बोलना कि मैं सही तरह है? बोल लगी। प्रणाम, लगाओ, 100-200 कम पड़े मेरे पे ले लियो। आओ जी, दे सट्टे, सट्टे। मैं के सट्टे लगाण जाऊं, तू बता। माँ, आप टेंशन मत लो, इनका मुंह तो मैं बंद करवाऊंगी। हाँ बेटी, मन्ने तेरे पे पूरा भरोसा। अरे भाई, तू इतनी टेंशन क्यों ले रहा है? अरे बाबा की दया तै मौज हो रही है हमारी तो। ठीक। अरे हमने टेंशन लेने की क्या जरूरत है? चल ठीक सै, मैं थोड़ी देर में करूँ तेरे तै बात। ठीक सै भाई। क्यों देखो जी, हो रही है? मन्ने है ना, 3 दिन हो गए गेम खेलते, देख मन्ने 4 लाख रुपए कमा लिए। 4 लाख? हाँ। अरे ये तो बहुत बढ़िया काम हो रहा है। और के? तो आपां तावले करोड़पति हो जावांगे। इब एक काम और कर लियो आप। वो भी तेरा भाई और भाभी किचपिच तो करे ही हैं। आपां एक काम करां, न्यारे हो जां। हाँ। एक बात बता, न्यारा होण में फायदा के सै? अपने घर का खर्चा तो चाल रहा सै, और भाई चलावे सब किमे खर्चा, अपना किमे लागे सै? फायदा तो तन्ने मैं बताऊंगी। बता दे फिर, तू बता दे फायदा। न्यारे होण में यो फायदा है, घर के दो हिस्से हो जाएंगे, फिर आपां लोन लेके ने और सट्टा लगा देंगे। अरे फिर लोन लेण की क्या जरूरत है? एक मुनीम सै मेरे धोरै, जो ब्याज पर रुपये देवे सै, उससे पे ले लेंगे और फिर सट्टा के आए पाछे उसके दे देंगे। ठीक सै फिर। फिर एक काम कर लिया, हाँ, माँ ने अपनी साइड कर लेंगे। माँ तो अपनी साइड सै ही ना, माँ के साइन चाहिए। माँ वो अपनी साइड है ही। ठीक है। माँ तै तो मैं अपने आप बात कर लूंगी, आप इस चीज की टेंशन ना लो। अरे यो तो तन्ने कति सही फायदा बताया मेरे तै, पर लोन लेने की क्या जरूरत है? मेरे धोरै एक मुनीम सै, मेरा पक्का यार दोस्त है, उससे पे ले लेंगे रुपये, और वो ब्याज का लोभी भी सै, और बैंक पे लेवांगे तो तीसरे दिन किस्त आई खड़ी रहेंगी। ठीक सै? फिर तो आपां जल्दी करोड़पति बन जाएंगे। या बात तो तू ठीक कहवै सै। चल फिर चल के माँ ने मना ले। माँ तो जित कहवांगे उड़ै साइन कर देगी, पर अपने भाई नै तू मनावैगो। भाई का के मनाणा है? अर फेर ना मानेगा, म्हारा हक तो हम लेवाएंगे। ठीक सै, फेर चल जल्दी यो काम करांगे। चल। सुथरा लिकड़्या है तो जमा ए। माँ। हाँ। ले, तू एक बार साइन कर दे। क्यां पै साइन करवावै भाई? माँ, क्यां के साइन सैं? अपनी प्रॉपर्टी के साइन सैं, कर दे साइन ही। अरे फेर प्रॉपर्टी क्यां खातर बेचांगे आपां? माँ, इसनै बेच के ना और सट्टा लगावांगे, फेर हम करोड़पति बण जांगे। अच्छा। बेचां कोनी, गिरवी धरांगे। हाँ, फेर ठीक सै। हाँ, अर इसी इसी आपां 10 खरीद लेंगे। हाँ, तू साइन मार दे साइड देसी। फेर ठीक सै। क्यां पै साइन करा है? भाई, कुछ ना, या तो मेरे हिस्से की जमीन थी। दिखाइए। करा क्या है? तो जमीन तो ठीक है, करा के फिर जमीन का तो? करणा के, काम सै भाई मन्नै किमे। अरे तो किमे काम भी हो, के करा, दस्तखत करा के दुआ तो पूछूं हूँ। भाई, किमे काम छेड़ लेगा। मैं मुझे करा के काम छेड़ लिया, अरे के काम छेड़ेगा करना? भाई, काम के मन्नै छेड़ना, तो थारी बढ़िया जरूरत थी रुपया की, जाए थे। जमीन बेचेगा तू? बेचता कोनी भाई, गिरवी धरूंगा। एक के बात आएगी, गिरवी छुटा ले फिर उल्टी। कोई बात ना, इतना चिल्लाण की जरूरत कोनी। वो देखो कौन किसकी बातां मारे हैं, ये सुधरण आळे कोन्या। माँ, एक काम कर दे, ये साइन तो पाछे करिए, बंटवारा कर दे पहलां तै। म्हारे हिस्से की जमीन म्हारे तै दे। हाँ तो भाभी, मन्नै मेरे मेरे हिस्से की जमीन पर साइन करवाए हैं। तो तेरा भरोसा कोनी, वा जमीन म्हारे नाम उतरवावांगे जो म्हारे हिस्से में है। तू तो काल उस पर भी हावी हो जाएगा। परवीन, इन्नै तो छोड़ दे तू, तैं भी इन बरगा हो गया। तेरे पर तो भरोसा था मन्नै। इन बरगा के हो गया भाई? थारी बोड़िया तो इतने खासे रुपये कमाण लाग री, मन्नै क्यां धक्के खाणे कंपनियां में। श्याणा, इनके बर्दाश्त कोना हो रही, ये गरीब रह जांगे, हम अमीर हो जांगे। कर ले किमे भाई, तेरे हक की जमीन है, लेकिन एक बात बता दूं, सही कोन्या, दुख पावैगा। तो वही बात मान, रोया करो आदमी पाछे। देख लेंगे भाई, वो तो है, क्या होगा, क्या ना होगा। सही काम हो तो लुगाई कभी पाछे चल्या जा। अरे एक लुगाई बुरा कौन सोचती, पर ठीक सही, मैं तो अपनी जबान भी क्यों खराब करूं। तो भाभी, भी ये कागज तो दे दे। हाँ, ले पकड़ ये कागज है। ये देखे जले वास। ठीक सै, कर लेण दे तो। ठीक सै माँ, जलण दे इन्नै, न्यू जलेंगे ये। हाँ, हम तो न्यू जलांगे। माँ, काल चाल के म्हारे हिस्से की जमीन म्हारे नाम करवा दिए। हाँ, कर दूंगी जा। हाँ, उसकी भी लावैगा कितै कुड़की। हाँ, हमने तो घणी ना ला दी। अरे ठीक सै, ये तो न्यू बीच में ना कांटा बण्या करेंगे। माँ, इन्नै भोंकण दे जो भोंकणा सै। अर मैं एक बार उस मुनीम धोरै जाऊं सूं, जाके नै रुपये ले आऊं सूं, जमीन नै गिरवी धर के नै जाऊं इबे। हाँ, चले जा भाई। लाइयो पेन। ठीक सै माँ, इब करोड़पति हो जांगे हम। हाँ, ठीक सै, दूध में पत्ती गेर दे, मेरा सिर दुखण लग गया। ठीक सै। बेबे बिरमती, हम तो तन्नै न्याल कर दिए, इसा काम बताया सै, अर इब छोरा रुपये लेण गया सै और मकान गिरवी धर के, अर घणे लगावांगे इब काम। मेरी बात सुण, और किसे ना दिए, अर मेरे तै दिए, इसी इसी कोठी ना 15 और दुआ दूंगी। ठीक कहै बेबे, दुआ दे। हाँ, धर धर भूलेगी रे। और किसे तै बातें ना करिए। अर बिरमती, तू मन्नै उड़ै बुला लिया कर फोन करके। बुला लूंगी। तू ना आया कर। ठीक सै, मैं तन्नै उड़ै बिटोड़ा में बुला लूंगी, चिंता ही ना करे। हाँ बेबे, तू ठीक कह सै, बिटोड़ा में ही आ जाया करूंगी। अर तन्नै बेरा है ना, म्हारा बडला छोरा अर बहू बासे पाणी प्यावै सैं, के करो सो, के करो सो। उननै ना बताया करे, अरे एक देसी आ जाए, न्यू कह भाई मैं तो उसका न जा, कीर्तन में जाके आऊं सूं, न्यू कह दिया कर। तेरे तै तो घणा चिड़ै सैं, देख के राजी कोनी, न्यू सोचै सै वा बिरमती आंटी नै दी सै या सलाह। हाँ। बेरा पाट गया। पाट गया। बस उसका तो देवता नै भी नहीं बेरा पाटणा चाहिए। हाँ। ठीक सै ना? कसूता मेरा छोरा। और तू है ना काची गाड़ी में घूमिए, इसी इसी कोठी ना 15 बनवा दूंगी और सारा में एसी, तू तो राणी की ढाल रहेगी। ठीक सै बिरमती, मैं तेरे खातर चाय बना ल्याऊं। अर ना बहू नै कह दी, बहू बना दे। बहू नै रुक्का मारै नै, तू क्यों हांड्या करै? इतने रुपये आणे के बाद भी फेर भी तू ही हांडेगी। ठीक है सै। हाँ, और कोई जरूरत कोनी भैंस भूस बांधण की, काचे काठ। ए बहू, कित गई है छोटली? दूध में पत्ती गिरा ले। दूध में पत्ती गेर के ले आए गिलास में। और क्यां की टेंशन? ये तेरी टेंशन खत्म हो गई है। किसी टेंशन खत्म हो गई? देखियो किसे 1 मिनट में न्यारे कर दिए। नू भी ना सोची, अक इब तक सब किमे करण लाग रही थी आगे आगे भाज भाज। अरे वे खावेंगे कित तै? बहू नै तो फुर्सत कोन्या, इब आपा बणा के खाओगी के? सही कही है किसे नै भाई, साले साथ जाम थे जब भी टेंशन, इब न्यारे हो गए तन्नू टेंशन के खाओगे? कोन्या मेरै तो टेंशन, पर माँ इब आप तै एक बात बता दूँ, इब चाहे वे मरो, चाहे जीवो, चाहे उनका टोटा भड़को और चाहे करोड़पति बणो, आप ही उनका मतलब कोन राखणा। तो मतलब क्या होता है, न्यारे हो गए तो अपना? थारे तै कहूँ मैं या बात, थारा बहुत एज पाटा है। मैं कित ना जांदा, ना मन्नै तो कोई मतलब ही। वा बीरमती आई, आज भी आई थी। तेरे के दिक्कत है, बीरमती आओ, बीरमत आओ, हमने कोई मतलब ही कोन सब। न्यारे हो गए अपने किमे बाहर लिकड़ना भी मुश्किल हो रहा है। करते कोनी ये गलत काम, पर कोई दूसरा भी टोक दे है ना, थारे घर में न्यू है, तो बस उड़े मरना हो जा है। बोलण जोगा कोन रहा। के इलाज सै बता, गोली मार देंगे। न्यारे होए पीछे भी के लोगां के मुंह बंद हो जाएंगे? और वो देखी जा तो बढ़िया हो गया काम। क्यों? आधी जमीन का तो ला दी कुड़की, आप आधी और करा रहे हो। लोगां नै बेरा है, कौन लावै अर सट्टा कौन नहीं लांदा। मेरे तै किमे कोन कहंदे, ठीक है। कह तो किमे कोन्या, पर बात तो उड़े उठ जाए, अर लुगाइयां नै तो मजे लेणे आवे हैं बस। तू जावे क्यों ज्यादा, अपना काम कर, आराम तै सो करना है। के माणस घेर में भी ना जाए, डांगरां का भी ना करके। डांगरां करो, कोई किमे ना कहवे। अगली तो कह दे, बेबे अपना जाके उनसे बात कर, मैं तो ना कहा कर, मैं थोड़ी लगाऊं सट्टे। और देखियो इसका अंजाम कितना बुरा होगा। अब ये सोच रहे हैं बस। तू क्यों आशीर्वाद दे हमने? तन्ने क्या मतलब है? मैं तो कितना आशीर्वाद देती, मैं तो न्यू कहूं भगवान ये खूब करोड़पति बणो, 10-10 मंजिल कोठी खड़ी हो इनका बस। हाँ, तो मैं बताऊँ ना, चाहे हो अर चाहे ना हो, चाहे तन्ने क्यों टेंशन लेणी है? ये अपना तो टेंशन फ्री रह आराम तै। या माँ भी बराबर डूब गई, न्यू भी शर्म ना आई। काका ताऊआं का घर है, के सोचेंगे, के नहीं। के बावली। अरे दिमाग फर्क हो गया तेरा। और सच्ची बताऊं, मेरे बाबू नै बेरा कोन्या इस बात का। बेरा पड़ जाएगा तो वो न्यारी पंचायत बिठावैगा, देख लियो। के पंचायत बिठावै तेरा बाबू? हाँ। मैं सट्टा खेलूं, तेरा बाबू पंचायत बिठावैगा? घर में तो अपणा में हो रहे हैं ये काम। न्यारे हो गए, न्यारे का न्यारे बारणे, किमे करो जी। हाँ, रिश्ते खत्म हो गए हैं, कोई जानता ही कोनी फिर। कोई ना, दोनों टाइम की रोटी पहुंचा दी उनकी बना के, रिश्ते खत्म ना हो तो। मैं तो पानी भी ना दूं। तो फिर बस, फिर बात खत्म। रिश्ते भी खत्म हो गए, टेंशन भी है, जाना भी नहीं है, आगे के होगा वो भी टेंशन ना, तेरा बाबू भी आ जाएगा, फलाना हो जाएगा, ढिमकाना हो जाएगा। मेरी बात बहुत भुंडी लागे थमने, के चक्कर है? तो दोनों बात क्यों करे तू? एक काल ते इतनु गार दी, छाती भर दी, इब न्यारे कर दिए, टेंशन होगी तो के खाऊं? कोन कोन दिखदा, आंधे कोन हुआ, आंख दे राखी भगवान ने। कितना जोगे कोन रहेंगे, मैं कह तो दी। हूँ कोन्या, देख लियो थारे आगे आऊंगे। मेरे क्यों होंगे आगे? आगे आऊंगे। वो और करया करता बढ़िया 15-20 हजार की नौकरी, छोड़ के बैठा है इस बहू के चक्कर में। बावला है क्यों? रोटी कोन खांदा, गोबर खावै है। इतना दिमाग तो उसमें रखा भगवान ने। गोबर खाणियां तै भी भुंडे हैं ये तो। ऐसा गोबर खा। हाँ। ठीक सै, तू मेरा दिमाग ने क्यों चाटा है? तेरी तो टेंशन खत्म ही हुई सै। रोज क्या कर दी उन गल्या। बढ़िया प्रसाद बांट दी मंगलवार नै आराम तै बाबा का। सो हो गया, बढ़िया है। और मंदिर में जा कर आराम तै बढ़िया, तो कुमार क्या करता, निश्चिंत होगी तू। टेंशन खत्म ना, काम कर आराम तै, सो काम कर, घर कर। या जमीन बेच देंगे, आधे रुपये सट्टा में ला देंगे, आधे तू खाण में ना बताओ, ये के करेंगे और उनका काम सही है, तेरा काम कोनी। सही को हो गया अभी, मैं क्या ना बिना मतलब। तू ले आओ ना किम्मे, मैं जाके आऊंगा मना। तावले आ जियो। इब तेरे था। तावली कर ले भी यो काम है। करन लाग रही हूँ मैं। तू पैसे ले आयो ना, आगे मेरो काम है। हाँ, आगे तेरा काम सै, इसे न्यूए मिल गए होंगे। फिर के बात हो गया, के फ्री में लिया सै भाई, इसी बात करण लाग रहा। माँ, फ्री में तो कोना लाया। और ध्यान तो लगा बेटी, आज मन्ने एक सुपना आया था, सुपना में मन्ने बंदर दिख्या। माँ, तेरे बांदर के मुंडे ना लाने इसमें, नंबर लागेंगे इसमें। थोड़ी देर चुप बैठी रह। तन्ने घणा बेरा बोक्सा मुंह आला ने, तेरा बाप ये काम करया करदा, मन्ने बेरा सै, दो मुंडा बणा सै। रुक जाओ, मैं अपने आप देख लूंगी। लगाना मन्ने है ना, कति फेल नहीं जा सकता। पूरा कोर्स कर के आ रही हूँ। हाँ, कर के आ रही है कोर्स, नर्स का कोर्स कोन्या यो, 30 लाख रुपया सवाल सै। तो के बात होगी श्याणा, लोग 30-30 करोड़ का लगावें, 30 लाख रुपये तो हैं। हाँ, 30 लाख रुपए तो थोड़े से हैं, अगर मुट्ठी में बोच लेगी तो 30 लाख पूरे हो जाएंगे। अरे लड़े ना, काम का टेम। देख, 30 लाख रुपये है ना, 30 की बिंदी और बना है। या 30 की बिंदी मन्ने इसी लागे है, या थारी बिंदी भी उतरेंगी माथे पे जो ला रही हो। अरे माँ, मैं पहला ही कहूँ हूँ, थोड़े कम ला ले, अपने रुपये हैं, पाछे ला लेंगे। माँ, इससे बढ़िया तो मैं अपने घर ते रुपये मंगा लेती। देख क्यों कर हो रहा है कंचन ने। हाँ, ठीक कहे बेटी तू। तू लगा लेगी भी नहीं। ठीक से लगाऊं, फालतू मत बोल ले। बेटी, कदे इसकी हाय पड़ जा, थोड़े लगा ले। ए माँ, डट जाओ ना थम। ठीक कहूँ बेटी, आधे परसों लगा लेंगे। ए माँ, डट जा, टाइम खराब मत कर, लगा लेण दे मन्ने। दोनों के दोनों एक से हो रहे हैं कति। तू आगे देख कर आंगली मार ले इसमें, कदे किमे गलत दब जा और जा 30 लाख रुपये पानी में। और तू भी तो आड़े बैठा, तू बता दे ना, तू के पढ़ कोन रहा? देख, you number लगा ले ने। ये फोन के नंबर कोन्या, सट्टा के नंबर हैं, ये लगा ले ने। मरूंगी उड्डा पर, चुपचाप बैठा रह। इससे बढ़िया मैं एकली लगा लेती ना तो ठीक रहता। थम दोनों ने बैठा के गलती कर ली मन्ने तो। हाँ, एकली ला तो लेंदी, रुपये मन्ने ला के दे रखे हैं, तेरे फूफा ने ना ले रखे रुपये। और ये तेरी आंगली चाले है ना, तो मेरे कलेजे पे सांप से लोटे हैं, कदे किमे गलत हो जा। अच्छा, रुपये मेरे फूफा ने तो ना ल्या के दे रखे, आवेंगे तई घर में ये, के खा जाऊंगी उनने मैं। कोनी खाओ, लगा ले बागन देख कने। लगा दिया नंबर। बस, ये इसका के माँ आ जाएगा ना रिजल्ट सा, जब शांति होगी माँ। इब बेरा पाड़ लेके आओगा? ए माँ, इब्बे ना पाटे बेरा। अच्छा, तड़के ते रिजल्ट आओगो। ठीक। ठीक सै। ठीक सै, खड़ी हो कने रोटी टुक कर ले। करूँ। हाँ। कहूँ तो मैं थोड़ी लवा ले इस पे, सारे एकदम लवा दिए तन्ने भी। करेगा भगवान भली। हाँ, करेगा भगवान भली। रोना ना कर, कदे उन सुन जा परले कने। अरे देखो, करवा दी होगी सारे सौदे की इसी तीसी। हैं? कितनी बार कही थी मन्ने तेरे तै, अरे थोड़े लगा ले, थोड़े लगा ले। मैं 30 लाख रुपए भी काट दिए ना हाथ तै। इतनी बड़ी बड़ी फेंक का था जब रुपये ले आया, अक सांड ने तेरे माथे में मार दूंगा। अरे वो आन लाग रहा है, उसका फोन आ लिया। तो मेरे हाथ में है, मेरे हाथ में है क्या या? मेरी गलती है या? अरे क्या हो रहा है? हो गया के माँ, हार गए 30 लाख रुपये। हैं? हार गए रुपये? हाय, सारे के सारे रुपये। हाय, क्यों मरवा दी मैं? लुटवा दिए माँ इसने तो, इस पर भरोसा करके ना। सत्यानाशन है, डूब के मर जा। पढ़ रही सूं मैं, नौकर रही सूं मैं। मन्ने कही थी तेरे तै, अक सारे ना लगवावे एकदम, पर तन्ने भी ना लगवान दे, लगवान दे। लाग गए होंगे आगे 30 करोड़। मैं तो न्यू कहूं थी परसों लाइए आधे। लोभ में आके मैंने सारे ला दिए, मका पहला भी नंबर कर दिया इस लोभ ने दुखी भी। आगे 30 करोड़ रुपये। अर माँ, मन्ने तो खेत भी अर घर भी सब किमे गहने धर रखा है। कितना होंगे वो 30 लाख रुपये? ये बात है वो। अरे क्यों कलेश करण लाग रहे हो? ले भाई प्रवीण, शाम भी होगी तेरी, रुपये होंगे तेरे। ला दे दे मेरे रुपये। ये तेरे जमीन के कागज हैं, देख ले भाई, पूरे हैं। देख ले इब इन्ने, दे दे 30 लाख रुपये। अरे ओ, यो बंद कर तेरा कलेश। अरे ले वे गड्डी फेंक फेंक मारा था, कित सै वे गड्डी? अरे ले तेरे जमीन के कागज। ले भाई, कागज तो मन्ने दे दे। ना, नू किस तरह? रुपये कित सै? रुपये दो पहले। रुपये तो भाई, किमे दिक्कत आ गई घर ने। दिक्कत आ गई ना, तो अपने ताम झाम बांधो और घर तै बाहर निकलो। कोई बात ना बेटा, थोड़े दिन का तो टेम दे हमने। के बात है, जब तो बड़ी बड़ी बात मारा था, इब क्या हो गया? कित गई वे गड्डी, कित गए वे 30 करोड़ रुपये? दे दे इब जवाब, क्या जवाब दूं इसने? जवाब देने की जरूरत ना है। या के दे जी, ठीक सै अपना सामान बांधो और घर तै बाहर निकलो, ठीक है? वरना मेरे रुपये लेने आवे हैं। मुनीम जी, हाथ जोड़ूं आप आगे। ये हाथ और किस आगे जोड़िए, मेरे आगे जोड़ने की जरूरत ना है। आए बड़े देखे, थारे जिसे देखे हैं मैंने। दो चार दिन का टाइम दे दे और सोल करके दे देंगे। दो चार दिन का टाइम? यो कितनी बड़ी बड़ी बात मारता, आपने बेरा भी है के? बोले एक दिन में के शाम के रुपये दे जाऊंगा आपके। बेटा तो हम हाथ जोड़न लाग रहे तो ना मानदा, और फिर जमीन के कागज भी तो धर रहा सै तू, के फ्री में थोड़ी दे रखे, रुपये दे देंगे। रुपये मन्ने लेने आवे हैं, और घर तै बाहर निकल, ठीक सै? मन्ने इसी जरूरत ना है। प्रवीण, क्या बात होगी? बात क्या होती? रुपये ले रखे हैं, अर रुपये दिए ना गए। घर के कागज गिरवी धर रखे हैं। रुपये कित ले गया फिर? ये लो, घर के कागज देख लो आप। आ रहा है। लेवे कित था? उस दिन देखो कोन्या थे, साइन करान लाग रहा था। इस बनड़ी ने चाहिए थे। ए, मुंह ने के ढका, रुपये दे इब। सही कहे भाई भाभी, वह 30 लाख रुपये लेके मैंने इस तै दे दिए और वह इसने सट्टे में ला दिए। अरे हार गया। भाई कुलदीप, मैं तेरी इज्जत करूँ हूँ, जब इसने रुपये दे दिए, ये मैं इसने एक रुपया भी ना दूँ। कड़ देगा रुपये दे इसने। यो क्यों देगा? जी, जी। मेरे आगे हाथ ना जोड़ा, नासा मारूंगी। ले अपने बाप के घर तै। बेशरम है। आगे कोना करूँ सब। आगे करेगी के? अल्लाह पल्ला किमे बचाए कोन्या। हाथ में टोकरा ले ले और बाहर निकल जाओ। देखो, थारे घर का मामला है, मन्ने इसतै कोई मतलब कोनी, मन्ने मेरे रुपये दे दियो थम। रुपये दे दिया करा था, रुपये तो इसने सारे सट्टे में ला दिए। हाँ, तो दुआओ ना आप, भाई हो आप इसके। कड़ देगा रुपये? इन्हें भांडे ठा के फेंक दे, ले जा भाई इन्हें। हाँ, मैं तो करण लाग रहा हूँ, बीच में क्यों आए हो आप फिर? भाई, बात करो थम। आखिरी गलती है यार, माफ कर दे भाई। गलती भाई कहने लग रहा भाई, तू बाहर निकल घर से। भुगतनी पड़े गलती करी तो भाई। जेठ जी, आगे तो कोनी करूँ, गलती होगी। हाँ बेटी। ए माँ, तू तो रहने दे बस। बस जय बन। अच्छा, फिलहाल तो रुपये हैं कोनी। ठीक है, लोन करा के रुपये दे दूंगा, इतना कागज दे दो रात। भाई, मैं ब्याज लगाऊंगा रुपया का, पहला बता दी है तेरे से। लग गएगा आपके बस की बात है भाई। हाँ, अरे ब्याज का इसने बेरा है, कितने ब्याज है, कितना ना। 10 एक दिन का टाइम दे भाई। 10 दिन में 30 लाख के 50 लाख हो जाएंगे, ये बात का ध्यान रखियो आप। इतने तो कोन दिए जा यार, तन्ने बेरा है, मैं सट्टा थोड़ी लाऊंगा। फिर सट्टा लाया यार भाई, इसने सोचनी चाहिए ना। ये सोचता तो फिर ये दिन कोन देखने पड़े। मरे कोने बेरा, यहाँ तो पल्ला छोड़ दे। लेके निकल जाए भी सना बाहर जा। कर ले किते दिहाड़ी मजदूरी, हो तो थारे पूरे। मैं लोभ में आ गई थी जीजी, मन्ने ना बेरा थी न्यू भी बन जाएगी। तन्ने वे सारे ला दिए, मैं आज ताई ना हारी। नाटे था यो तो, माँ तो दोनों नाटे थे। ठीक सै बेटी, तू सही कहवै। ते ला ले, मन्ने ना माननी। देख लिया, तू जिसने भूंडे बताया करती, आज उन्ने ना अपनी इज्जत बचाई सै, ना तो इब काढ दे घर तै। गलती हो गई। काढ दे, काढ दे कोनी भाई, मारदा पिटदा और ले जा यार।